हमको कुछ नहीं चाहिए। 5 किलो सब्जियां रखा, 5 किलो प्याज रखा, नींबू मिर्चा रखा। भैया मैं किसान का बेटा हूँ। हाँ तो पवन सिंह आ गए औकात में। ठीक बा तो नमस्ते प्रणाम, कैसन बजे रहो सब। उम्मीद बा सबके बढ़िया हो, फिर मस्त की। तो चल जा आज के वीडियो में सबके स्वागत बा। और जे भाई चैनल पर नया हुई सब्सक्राइब कर ली, ताकि जब वीडियो बनाए तो जाके पास वीडियो हमारे पहुंच जाए। ठीक बा तो देखो विनोद, बात ऐसा बा कि मतलब अपन पवन भैया आ गुलन रास्ता पता आई के बा भाई हमार। केहू कतनो बड़ हो जाए, केहू कतनो कुछ बन जाए, ठीक बा, लेकिन अपना बिना बाबू रे सरकार के बिना सरकार नहीं बन पाएगा। कैसे कि हर एक वीडियो में हम बताई ना कि अपना सरकार के बिना सरकार ना बन पाई। हाँ तो पवन भैया एकदम कॉल करके और खेसारी भैया पूछे ले बड़ा कि कहिया आइबा। ठीक बा तो बतावे वाला बानी यही वीडियो में, शुरू से तक वीडियो देखी जा। प्रचार करे आवत वन हो जगदेव, बड़ा खुशखबरी बा। हाँ अपन सरकार आ रहल बड़न, नरेंद्र मोदी आ रहल बड़न 25 तारीख के। ठीक बा काराकाट में सबके ध्यान से सुन ले। ठीक बा हाँ वीडियो के शेयर कर दी कि नरेंद्र मोदी आ रहल बड़न पवन सिंह के हरवावे खातिर। वाह माने के बात वारा के। ठीक बा लेकिन बीजेपी ले एकदम रफा दफा हो गलन अपन पवन भैया, अब आरजेडी में आ गलन। बहुत बड़ा खुशी बा। ठीक बा बहुत बड़ा खुशी हमनी खातिर बा कि अपन पवन भैया आ गलन आरजेडी में। हाँ हाँ जगदेव, कैसे कि बीजेपी वाला एकदम टाटा बाय बाय कर दिलस। एने से जीवा तक आने अइबा अपन सरकारे दे दे। तो देखो भाई बात ऐसा बा कि अपन खेसारी भैया ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया हाँ जगदेव आवे वाला बड़न काराकाट में 27 तारीख के आवे वाला बड़न। ठीक बा हाँ तो सबके उनके जाए के बा काराकाट में। ऐसा हमारा लग रहा बा गाड़ी 50 या 60 गो गाड़ी आज ही सब। 50-60 गो गाड़ी विनोद भैया के टीम से बात भइल 50-60 गो गाड़ी तय बैसन आवे खातिर ओ दिन। ठीक बा 27 तारीख देखे भुलाए के, और जाके वोट मारे के बाद जगदेव वही जे कंची छाप में। ठीक बा कैसे कि हम तो सपोर्ट ना करते रही अपना पवन भैया के, बाकी अब सपोर्ट हमारा करे के बा। बीजेपी ले रफा दफा उलन हाँ अब आ गलन आरजेडी में, तो खेसारी भैया सपोर्ट करबे करियन। आ जब तक अपन सरकार ना आइयन बाबू रे ना पवन सिंह के हराई के पड़ी। और अपन सरकार आ गलन तो एकदम लिख के देता भाई हमार साइन कर लो। ठीक बा लिखवा लो पेपर पर, जीत जाएंगे पवन सिंह। एकदम उम्मीद के साथ कहता नहीं पवन सिंह जीती हन तो जीती हन, इतना उम्मीद बा हमारा। कैसे कि अपन सरकार हाथ धो के पीछे पड़ गई, जितावे के बाद जितावे के बाद। और पवन सिंह के हरावे खातिर नरेंद्र मोदी आ रहल बड़न, कुछ ना हो रे बाबू। नरेंद्र मोदी से भी आगे बढ़न अपन सरकार खेसारी भैया। हाँ जगदेव खेसारी भैया जहाँ आ जीवन तहाँ तक हल्का मचबे करी। ठीक बा बाकी शायद हमारा लग रहा गाड़ी की 50-60 को सन और एक लाइन से दिया सर विक्रमगंज होके। ठीक बा तो जगदेव सबके जाए के बा, जीते के बा, प्यार मोहब्बत आशीर्वाद देवे के बा। और हम कट्टर फैन है खेसारी भैया के, पक्का जाएंगे वहां पर। ठीक है जगदेव चले के बा। तो बोले पवन भैया खेसारी भैया खातिर कि हमारा छोटा भाई है, एक दिन बोले रहा। ठीक बा वीडियो में देख ले कि खेसारी लाल छोटा भाई है मेरा, आएंगे जरूर आएंगे। तो खेसारी भैया सब बात कहले रहन, तो खेसारी भैया बोल दे रहन कि आएंगे वही घड़ी जे घड़ी आरजेडी में पवन सिंह आगे वाला रहियन तभी ना तो ना इतन। ठीक बा तो पवन सिंह के बीजेपी वाला भगा दिले बड़ा सो, यही से अब पवन सिंह आरजेडी में आगे बढ़ा। निर्दलीय से तो लड़ा तो बाकी आरजेडी में पक्का एकदम लिख के ले लो विनोद आएंगे तभी अपन सरकार अपना सपोर्ट करता हो, ना तो सरकार हिले वाला ना रहन बाबू रे। सरकार बिना कहले हिल जीहन। हमनी के बात भइला टीम से कि भैया जाए वाला बड़न के ना। तो 27 तारीख के जाए वाला बड़न काराकाट में पवन सिंह के साथ में एकदम खुशखबरी बा, बड़ा खुशखबरी। कैसे 27 तारीख भाई केहू नहीं के भुलाए के। और खेसारी भैया बोले वाला बड़न 25 या 26 तारीख के बोल दिया लाइव आके। ठीक बा कि 27 तारीख के आवे वाला बनी काराकाट में पवन सिंह के साथ में बवाल मचावे। बाकी ये बतावे खातिर आई रही कि अपन सरकार आ रहल बड़न। अब चलो तनी भाई फिर मिलब अगला वीडियो में लेकर कुछ अलग नाम में बताई कब सरकार के कब एंट्री हो रहल बा। ठीक बा कितना बजे आ जीवन। बाकी चल तनी भाई वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, वीडियो ना अच्छा लगे डिसलाइक भी कर सकते। ठीक बा पा लागे नमस्ते।